जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप जम्मो झन के हमन के नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया संगवारी हो। ये दे मैं ह रायपुर जाए बर निकल गे हूँ। ये दे हेलमेट वेलमेट सब तैयार है, सीधा ये डाली ड्यूटी रहूँ, छोड़ के जात हूँ, फिर अगले संडे के फिर से आहूँ। अभी सुबह सुबह खेत गे रहेन, एक ट्रैक्टर धान लाइन, तेकर से टाइम हो गए। स्वेटर वेटर सब तैयार है, निकले के बस देरी है। एक ट्रैक्टर धान लाइन सुबह से, अभी अब दिन भर अउ डोहारी, तीन चार ट्रैक्टर और धान है। मैं जात हूँ रायपुर। उही में तो डाले हूँ डिग्गी में, गोभी ला, पानी बोतल सब उही में डाले हूँ। गोभी बस ये झिल्ली में, बाकी खुल्ला है। जय हो। बाय बाय। बाय बाय। जल्दी के ना जाए। चार्जर सबो थे, देख ले। गोभी बस ये झिल्ली में, बाकी खुल्ला है। हवय नहीं सब? हाँ। अत्ती धान गंजात हे। अउ कइसे नान नान बोझा, बोझा नो है, है ना? बोझा बड़े रहिथे। अच्छा, बइला गाड़ी में बांधथे बोझा। ये दे तैयार महोदय, चेक करे ल गे। महोदय जाए बर पापा मन कर गे हे, पाँव पर के आए से के। चले, चल जा। के बजे तक जल्दी पहुँच जबे? ऐसे मोड़ नहीं लेते पहली? ऐसे मोड़ ले पहली की था। तो गाड़ी ल बहुत धरथे कहूँ जाता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा ना बेटा। बाबू तो नींद आवत ने। ये अभी नहीं संगवारी हो, दीदी मन अभी जस्ट खेत गिसे, हमन दादू दोनों घर में हन, बेचारा दोनों। आए ना शायद सोए बर, देख ना मुँह उतार दे। सोबे बेटा, बाबू, ए पापा, सोबे, सोबे। ए सोही शायद ना, चुप हे एकदम, मतलब थोड़ा समझ आत कि नींद वींद आत हे, नहाथे त हम सोए असन भी करथे ना लइका मन, यहू सोथे वइसने। बाबू सोएगा अउ बेचारा ला अकेल्ला लागत हे। कुछ के ना संगवारी हो है, दीदी साथ रहा, अपन मम्मी साथ ना बेटा, मम्मी आवत हे। बोला था मुँह देखा का का खात के। माँ, हाँ आ बेटा, मम्मी जल्दी आ, बाबू देखत हे, बाबू देखत हे मम्मी ला। उतरबे नीचे, रुक जा, चल चल, तोल घुम्मू लेगा था बेटा, चल घुम्मू जाबो। रेंगे के अब रेंग डरथे ना, त रेंगे बर हे करत हे। जय भगवान करबे बेटा। मोबाइल, त मोबाइल में कैसे जय होही? मोबाइल में नहीं जय होय, ओती जय होही चा। ए दे, जय करे बर आहे हम मंदिर में ना बाबू, जय। पूजा करथे, अहू बेचारा नान चिटुक हे। बेटू जय कर दे इसे, जय कर दे, जय कर तो बाबू, जय करना। बेचारा सुन्ना सुन्ना लगत रही, दीदी साथ रहत रहिस हे। आज मैं आए हूँ त मैं घर में हूँ, बाबू दोनों हन त दीदी खेत गे हे। पूछा कहाँ था? खटिया धरे अब रेंगी हो। चलो, कहाँ जाएगा बाबू? चलो, कहाँ जाबो बेटा? हिलत त मजा लेवत हस। चा ओती खेलबो, चा, चा परछी साइड चल। ये धरे धरे रेंगी पूरा खटिया। ए ले मोबाइल, ए ले, ए ले मोबाइल पकड़ही बाबू हा। ए ले मोबाइल, ए ले बाबू, ओए टिंगू, या, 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 ओए, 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 टिंगू बेटा। ए बदमाश है ना, खटिया डुग डाग होवत हे, तेल हिलावत देख ना मस्तीखोर। कोनो खटिया मस्ती करथे बेटा? दे मोला हटावत देख सब जगह। एकर कथरी सुखावत तेनो ल हटावत, रद्दा नी बनत। ए ले चल, ए ले रास्ता बन गे तोर, आजा। चला। आजा बेटो। अद्धर भी रेंग डरथे संगवारी हो, यही ल पकड़ के रेंगत नहीं। अद्धर रेंगे बर सीख गे, बहुत दूर रेंग डरथे। अभी सीखे हे, दुए तीन दिन होए, अब्बड़ रेंगथे बंदर हा, अब्बड़ टुकुर टुकुर एती ओती। घर एकदम सुन्ना सुन्ना लगत संगवारी हो, सब झन चले गे, मोर पति देव भी चले गे, वीडियो बनाए हंव मैं, एड करहूँ देखहू। ओ गिस सीधा अपन ड्यूटी जाही, मैं रहिथंव त घर जाए लगे, घर नी जाए, सीधा ओहा मतलब इहाँ ले गाँव ले सीधा रायपुर जाही ना, त घर नी जाए लगे, मस्त ड्यूटी जाही, त लेट से भी 9 मतलब 20-25 समझ 9:30 होगे रिहिस निकलिस त पहुँच जही जल्दी, अउ अकेला भी हे, है ना संगवारी हो। तो हमन दादू दुनों घर म हन। का होगे बाबू? डोकरा बाबा बन गे बेटा। ले तो दादू। ए भौंरी घुमात पूरा, हेल पकड़ के एदे खटिया ला आंगन म माढ़े तेला। ए दादू। खेल बेटू। दे, सुखो दे तो, दे। ए गीला हे? सूखा हे बाबू। बाद में पहिनबे जब वो गीला होही त। ओ दे अपन खिलौना मन ला खेलत बने मस्त। खेलत हे। ओकर डंडा हे दादा, ओला धर के रेंगथे। ऐसे ऐसे मारत पीटत रेंगथे काहीं कुछु मन ला। अद्धा रेंगत होथे, देखो। ऐसने रेंगथे टुक टुक मस्त। चल, किधर जाएगा बाबू, किधर जाएगा? हाँ, ए हमर धान गंजाय संगवारी हो, कुछ कुछ खेत के जो आगे हुआ, ए दी, ए देखा था से बेंदरू काम ला खटिया तरी घुस गे। दादू जाओ, जाओ, जाओ। खटिया नीचे घुस गे बंदर। संगवारी हो, आप मन ल पता ही चल गे होही कि मैं काबर आए हंव गाँव, ऐसे करके बताए हंव त एक बार और बता देथंव कि मैं ह बस वही वजह से आ रही हूँ। मौसम भी अभी खराब होवत हे, सब्बो धान मन ना खेत मन म बगरे हवे हमर मन के, अउ हमर आसपास के मन के बहुत झन के हो गे हे, तेकर वजह से ना मैं आए हंव। अउ काबर कि दीदी भी जाही, ऐसे करके बनिहार वनिहार भी नहीं मिलत, त दीदी भी खेत जाथे, अउ मैं अउ दादू घर में रहिथन, ओकरे वजह से मैं यहाँ आए हंव। अउ माँ मन अभी आवत, वहाँ दिखत ना, वहाँ दे। ओमन रेंगत आवत हो दे, दिख गे मोला, ओमन मोला नहीं देखत होही। तो दादू अभिच्चे सोए संगवारी हो, बहुत रोत रिहिस बेचारा, नींद लगत रिहिस ओला, तेकर सेती भूख भी। तो चलो, बस यही बताना रिहिस संगवारी हो।